अरे उठ न रे। ए दई, ए दादा। उठ न बे। उठ, उठ, उठ। उठ, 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 उठ। ए दादा, दादा। आ दई। आ दादा। अरे? अबे! ओला छोड़ तो बाबू, तैं एती आ तो जी। तैं तो पहिली बढ़िया मिथुन कस दिखत रहे बेटा, तैं शक्ति कपूर कइसे बन गे रे? आय? हाँ? काय कहे गो? तैं तो बढ़िया मिथुन कस दिखत रहे, तैं शक्ति कपूर कइसे बन गे कहे रे? मैं बने मिथुन कस दिखत रहेंव, मार परिस त कुकुर कस हो गेंव। आय? ए दादा, दादा, दादा। कइसन हो गे रे? तोर बाप पुरखा म कभू मार खात रहे सारा बेटा। मैं काबर खाहूं बे, तुही मन खाव। आय, तैं कइसे भिखारी कस दिखत रे? मैं भिखारी नो हंव। ता? मैं गौंटिया के टूरा हंव दादा, मोर छाती ल सार न बोजावत। गौंटिया के टूरा हस? हाँ। त तोर ददा कहाँ हे? इही मेर होही सारा, कोनो मेर परे होही वो। आय? या, बात देखो। गौंटिया पाँव लगी जी। अरे, खुश रहिए अल्लू। बल्लू, बल्लू, बल्लू नाम। आय? अरे, खुश रहिए अल्लू। कोई बात नहीं गौंटिया, तैं उल्लू कहिबे तभो तोर बात ह सही हे रे भाई। आय, फेर काबर एक कुकुर माकर बरोबर लड़त हस जी? अरे वो आकर टूरा रे। हाँ? हमन ला धुने ते ना। ककन टूरा रे। अरे एकरे टूरा था। अरे पकड़ना सारा रे। अरे, अरे, अरे। मोला पकड़ना रे। या, गौंटिया। अरे, कइसे करथस जी? कोतिया मना रे नोला रे। अरे ला, ला, ला। ए गौंटिया, पारा मारे पीटे ल करथे। का हो गे जी गौंटिया? आज मारू का पंबा पेटल मार काट के फेंक दहा। आय? समझ गे? मोरे टूरी भर का, अरे तुमन। काला? अरे मोर लड़की आले जाथे त तोर एक टूरी कॉलेज जाथे, तेल तो टूरा भड़का भड़का के ती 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 लेथे। ओइसने नहीं हे गा। ओइसने नहीं करन। ओइसने नहीं हे मोर लइका ह गौंटिया। अरे मोर लड़की ओइसने नहीं हे, दूध। दूध के धोए कर बेटी हे। देख गौंटिया, तैं जबरदस्ती मोर बेटा ऊपर इल्जाम मत लगा, गांव के गौंटिया तैं। हाँ? देख गौंटिया, तैं मारे पीटे ल मत करो, मैं का बात हे त अपन लइका ल पूछत हंव मैं। तुमन काय पूछा मोर जायदाद के पुरता नइ हे, खेत खार के पुरता रे, तुमन लड़की ल भुलचाल के रखे हा। आय? अरे चीज के लालच में टूरी ल भुलियार के रखे हो, भड़काथव। ओइसने नो हे गा गौंटिया, जाके पूछ लेथंव भाई मैं अपन लइका ला। अभी चीर के अरे, ए बेटा छतरा। हाँ बाबूजी। ए कोन रे? या तो मोर भोला तब्बल ला रे, भोथला ला रे। ए कोन हे? अंजू बाबूजी। एला छोड़ दे बेटा, गौंटिया के लइका हे। मैं अंजू से बहुत प्यार करता हूँ बाबूजी, कर बिना नहीं रह सकता। ले कोई बात नहीं बेटा, तोर पाँव परंव त जतका पढ़बे लिखबे पढ़ाहूँ लिखाहूँ रे, मैं खंती कुदारी करके पढ़ाहूँ, लेकिन छोड़ दे। नहीं बाबूजी, मैं मर जाहूँ बाबूजी। जान धर बेटा, तोर पाँव परत हंव, जान धर रे। नहीं बाबूजी, मैं नहीं जान सकता बाबूजी। अब मरो दीदी हो, ए मैं नहीं जान धरंव कथे, ओ सारा तोतवा ह मारहूँ काटहूँ कथे। हैं? मोर करा कुर्ती नियत पर, तोर बाप बेटा दोनों झन ला। कुकरी का सुसन देबो गरम पानी में। भले इहे चल देबो 4-6 महीना में बाप बेटा। जेल। एक कोन जेल रेल में, दूसरा जेल में। मखना भात खाबो नहीं फेर। ए गौंटिया, तैं गांव के सियान अस गा, अभी लड़की ला पूछे हंव मैं ह, त तोर लड़की अउ मोर लड़का एक दूसर ला पसंद करथंव कहत हे गौंटिया। काला, तैं खुद भड़काए हस। हाँ दीदी, मैं भड़काए हंव, मैं कुछु नहीं कहेंव गा, मना करे हंव, विश्वास नहीं हे ना, ए ले तोर बेटी तीर पूछ ले। मोला धर तो बेटा, धर ना रे, धर बेटा। ए ले बेटी, बता दे सही सही का बात हे तेला वो। बाबू, मैं बड़ मया करथंव एकर से। काला, तैं पर मोर इज्जत ला दांव में लगा दे, पूरा नाक ला कटवा देंगे। ए गौंटिया, एक पइत अंडी तेल तोर कान में डाल, सुन बने सही। मोर बेटा अउ तोर का रिश्ता हे बेटी, बता दे ओला। सारा ह मारे ल करथे। मैं एकर से मया करथंव, एकर बिना नहीं रह सकंव। देखे, मोर पूरा इज्जत ला मिट्टी मिला दिस बेटा, नाक कान ला कटवा दिस रे पूरा समाज में। तोर टूरी खुद चाल में कीरा परे तेला कोन काय करे? अउ तोर इज्जत ला माटी में नहीं मिलाए, तोर इज्जत ला गोबर में मिलाए, गोबर में। अउ अलवा झलवा नहीं, शुद्ध मनखे वाला। गए दाऊ, चूना लग गे। गौंटिया, तैं गांव के सियान अस गा। आजकल के नोनी बाबू मन ला कुछु कहिबे त कुछु काहीं करके मर जाथे गौंटिया। बना ले गौंटिया, तोर हाथ जोड़ों, गांव के सियान अस गा। मना ले, नहीं बमरी रुख में लटक जाही दोनों कोई। ए मन मोर करक पुरता नहीं रे, लेकिन का करब, मोर बेटी हे ना, मोर मान सम्मान ला झुका दिस, तेकर सेती चल ठीक हे, तोर लड़का सो मोर लड़की के शादी करी। करी। क्या बात, जोरदार ताली होना चाहिए दीदी, अइसना गौंटिया रहना चाहिए। हैं? कोई बात नहीं गौंटिया। तो देख ले भाई, जुबान हारे, बरतिया जाबो कि नहीं जी? बरतिया मन तैयार हो ना? कब जाबो गौंटिया बरात, बता। अरे कल बरात लेकर नहीं आ। कल? हाँ। ठीक हे, वो व्यवस्था में का हे? अरे चोई कुकरी खवाहां। अउ ओमा? मउहा के पियाहां, मउहा के। अतेक बड़ गौंटिया साले मउहा कथस। भट्ठी के नहीं पुराना याद में हे। हैं? मोर कटकरक पुरता नहीं हे बल्लू, तैं ह समझ के। कटकरक पुरता नहीं हे, ले गा, मैं तो जानत हंव एकर पूंजी ला, लेकिन ये भरे समाज में कई पइत कटकरा, कटकरा कहि डरिस मोला। चल तैं बता दे, तोर कतका कन धन पूंजी हे तेला। मोर धन पूंजी ल कहाथस, देखत हस पूरा दिखत हे ना? हाँ। वो मेड़ के जात ले, ये मेड़ के जात ले। रह, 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 रह। ईमानदारी में बता, तोर कतका कन पूंजी हे तेने ल बता जल्दी। मोर ईमानदारी तैं सुनबे ना, ई मेर पताक ले गिर जाबे। हार्ट अटैक आ जाही। अरे तबो कतका कन हे दादा, कै सौ एकड़ हे? 35 डिसमिल। कस के कस बेटा। हाँ, अलवा झलवा घलो नहीं। ना पापा सापा। हाँ। ए साल तो ट्रैक्टर लेबो ना गो। झपाक मरबो बाप बेटा। बिजली के बिल ला ले दादा, मैं कै बजे बरात लाहूं तेला बता। कै बजे बरात लाहूं? अरे सांझ के यार, आज कल मझनिया वझनिया नहीं, सांझ वाला। बरतिया मन तैयार रहिहा भैया, डीजे लगाबो। ए! डीजे बंद, फेर धर रे। धन धन। डीजे ला के लड़ाई करवाबे हमर गांव में। गुदुम बाजा बाजही, गुदुम बाजा। ले ददा, वही बाजा लाबो। चल जी, बरतिया मन तैयार रहा बेटा, तोर ससुर मान गे, है ना? अउ ए नोनी, ए दे गंगा कस पवित्र तोर बेटी ला वापस करत हों गौंटिया। तोतवा, ए गौंटिया, ए दे। चल। बाबूजी, ए बाबूजी, देख, ए मर हारे मत कहिके, आज हम वो दू कौड़ी बल्लू तेकर संग हमर बहिनी के